पांडे। फोन करव, छत्तीसगढ़ी गीत सुनव कार्यक्रम सुनइया जम्मो संगवारी मन ल संजय पांडेय के राम राम। संगवारी हो, ये कार्यक्रम के रिकॉर्डिंग होय रहिस 19 जनवरी के। त आवव सुने जाए फोन म होए श्रोता संगवारी मन संग गोठबात अउ उनखर पसंद के छत्तीसगढ़ी गीत। हेलो, फोन करव, छत्तीसगढ़ी गीत सुनव कार्यक्रम। हाँ भैया, मैं गंडई टेमरीपारा से जागेश्वर देवांगन बोलत हूँ। जागेश्वर देवांगन जी के ये कार्यक्रम म हृदय ले स्वागत करत हन। हाँ भैया। का हाल चाल हे जागेश्वर भाई? हाँ, बहुत बढ़िया है भैया, गंडई हाल चाल है। अभी तो 2-3 दिन हो गए, मौसम थोड़ा बदल गए है और चना उना में सब गड़बड़ हो, तेकरे कारण तो उमरा उमरा में चना उना नहीं होता है इस समय। हाँ, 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 हाँ। आपके गांव के आसपास मड़ई मेला कहूँ लगे हे? बिल्कुल लगने वाला है, बस एक हफ्ता के इंतजार है। मांग मेला भी अभी। हाँ, कौन जगह में? ये दे, गंडई से मुश्किल से 5 किलोमीटर हो। अरे, बहुत जोरदार मेला होही। अभी शिवरात्रि मेला भी होही, थोड़ा से ओकर से वो 5 किलोमीटर आगे, थोड़ा बहुत दूर। तो आप मन जाथव? बिल्कुल, बिल्कुल जाथन। वो टोड़ाराम धाम के जो मेला होथे ना भैया शिवरात्रि के, हाँ। बहुत देखे के लायक होथे। कहाँ से पानी आथे, कोई पता नहीं चले। कुंड में, हाँ। गाय के मुंह से निकलथे और बहुत जोरदार मेला होथे। कौन जगह में? ये दे गंडई से चरसोड़ा धाम हावे, इहाँ से गंडई से 12 किलोमीटर दूर। अच्छा, अच्छा, अच्छा। जंगल एरिया पर ही थोड़ा से। हाँ, हाँ, हाँ। मेन रोड है, उसी बालाघाट, सालेवारा, मलाजखंड, वही रोड पे जाते। ओकर बाद तो हमें नर्मदा मेला आ गया। वो कब भराथे? ये लास्ट का, मांग के आखिरी में। अच्छा, अच्छा। कौन जगह में? ये दे नर्मदा मेला, वही नहा के वो थोड़ा हम जाबो। ये मेला, ये जगह नहा के। अच्छा, अच्छा। 3 दिन के मेला रहिथे, बड़ा अच्छा मेला रहिथे जो। अच्छा, त अब बतावव कि आज के कार्यक्रम म कौन गीत सुनना चाहत हव? ये पहले निर्मला बेचंदर के गीत सुना देते भैया। कौन वाले? एसो गवन मत देबे बोली। हाँ, तो भैया सुने जाए आप मन के पसंद म निर्मला बेलचंदन के गाए ये गीत। सुगवन झन देबे बूढ़ी दाई, मैं बांस बिरहा कस डोलत हूँ, मैं बांस बिरहा कस डोलत हूँ। ये सुगवन झन देबे बूढ़ी दाई, मैं बांस बिरहा कस डोलत हूँ, मैं बांस बिरहा कस डोलत हूँ। हौला भर पानी हा उठे नहीं दाई, लिच लिच डोलत हे कनिहा। हौला भर पानी हा उठे नहीं दाई, लिच लिच डोलत हे कनिहा। कुआं के जावत ले थक जाथे जांगर, कइसे उठाहूं दाई कनिहा। कुआं के जावत ले थक जाथे जांगर, कइसे उठाहूं दाई कनिहा। कनकी कोड़हा बैरी नैनी मराए, कनकी कोड़हा बैरी नैनी मराए, सूप म फूनत फूनत वो बूढ़ी दाई, मैं बांस बिरहा कस डोलत हूँ, मैं बांस बिरहा कस डोलत हूँ। ये सुगवन झन देबे बूढ़ी दाई, मैं बांस बिरहा कस डोलत हूँ, मैं बांस बिरहा कस डोलत हूँ। उठ के बिहनिया ले नइ होवे बूता, लिपई पुतई घर के सुधरे। हो, फोन करव, छत्तीसगढ़ी गीत सुनव कार्यक्रम। हाँ, संजय भैया, राम राम गा। राम राम गा। मैं हा दुष्यंत साहू बोलत हूँ, उतई ले गा। दुष्यंत साहू जी के ये कार्यक्रम मा हृदय ले स्वागत करत हन। बहुत बहुत धन्यवाद भैया। का हाल चाल हे गा? सब बने बने हे, कुशल मंगल हे, मस्त हे दे। का करत हव आप मन? मैं हा अभी पढ़ाई करत हूँ, लेकिन मोर ग्रेजुएशन कंप्लीट हो गए हे। हाँ। अउ रिजल्ट नहीं आय, त कंप्यूटर बर अगले महीना अप्लाई करहूँ, कंप्यूटर सीखे बर। अच्छा, तो कंप्यूटर के कौन कोर्स सीखना चाहत हव? कंप्यूटर के मतलब जितना भी बेसिक जानकारी हे, हाँ, हाँ। टाइपिंग से संबंधित जानकारी हे और जो भी हे, हाँ, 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 हाँ। ओकर प्रशिक्षण हमन ला माना कैंप रायपुर के माध्यम से मिलही। अच्छा, अच्छा, अच्छा। हव। त उतई के का हाल चाल हे? उतई में सब बने बने हे गा। हाँ। मेला मड़ई हो गे, तीर तखार गांव मन के मड़ई चलत अभी। तो आसपास कौन गांव में चलत हे? अभी पतोरा वगैरह हे अपन, पतोरा हे, उमरपोटी हे, ये सब गांव में मतलब होइस हे मड़ई एक दू दिन पहिली। अच्छा, अच्छा, हाँ, हाँ, हाँ। अउ आपके यहाँ 26 जनवरी कौन ढंग ले मनाए जाथे? 26 जनवरी में यही कि लइका मन के जो कार्यक्रम हे, ओकर मन के स्कूल में अच्छा से ओमन ला नाच, गाना, संगीत, आनी बानी प्रतियोगिता कराए जाथे लइका मन बर। अच्छा, अच्छा। अउ मिठाई तो बांटबे करथे, झंडा फहराए जाथे। हाँ, त अब बताओ कि आज के कार्यक्रम में कौन गीत सुनना चाहत हव? मैं हा अपन मम्मी के नाम लेना चाहूँ भैया। मोर माँ के नाम श्रीमती रिमन बाई साहू हे, मोर पिताजी के नाम देव सिंह साहू हे। हाँ। अउ हमर यहाँ हमन रोजी मजदूरी करथे हमर यहाँ। हाँ। माता पिता मन अतना संघर्ष करके हमन ला अतना बड़ बढ़ाए हे। हाँ। अउ हमू, हमर माँ बाप ला भी खुश होही कि आकाशवाणी में हमर मन के, हमर माता पिता के नाम आही वहाँ पे। हाँ, तो आप मन जम्मो झन मिल के आकाशवाणी रायपुर के कार्यक्रम सुनथव? हाँ, हाँ, सुनथन भैया हमन। अच्छा, अच्छा। तो अब बताओ कि आज के कार्यक्रम में कौन गीत सुनना चाहत हव? आज के कार्यक्रम में भैया मैं केदार यादव जी अउ ओकर संगवारी मन के गाए होगे नवा बिहान जागो रे जागो मोर किसान, ये गीत सुनाव भैया। त आवव सुने जाए आप मन के पसंद म केदार यादव अउ उंखर संगवारी मन के गाए ये गीत। होगे नवा बिहान, होगे नवा बिहान, जागो जागो रे मोर भैया। अंगना मा रे बोलत हे चिरैया, अंगना मा रे बोलत हे चिरैया। होगे नवा बिहान, होगे नवा बिहान, जागो जागो रे मोर भैया। अंगना मा रे बोलत हे चिरैया, अंगना मा रे बोलत हे चिरैया। ओ हो हो हो। ओ हो हो हो। ओ हो हो हो। पंछी छोड़ चलिन अब डेरा। पंछी छोड़ चलिन अब डेरा। थोरकिन म निकल आथे बेरा। थोरकिन म निकल आथे बेरा। पंछी छोड़ चलिन अब डेरा। पंछी छोड़ चलिन अब डेरा। थोरकिन म निकल आथे बेरा। थोरकिन म निकल आथे बेरा। चले सनन सनन पवन पुरवैया। अंगना मा रे बोलत हे चिरैया, अंगना मा रे बोलत हे चिरैया। होगे नवा बिहान, होगे नवा बिहान, जागो जागो रे मोर भैया। अंगना मा रे बोलत हे चिरैया, अंगना मा रे बोलत हे चिरैया। ओ हो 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 हो। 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 ओ हो हो। ओ हो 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 हो। ओ हो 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 हो। ओ हो हो। परन तुम अइसन ठानव गा। परन तुम अइसन ठानव गा। सरग ल भुइयां में लानव गा। सरग ल भुइयां में लानव गा। परन तुम अइसन ठानव गा। परन तुम अइसन ठानव गा। सरग ल भुइयां में लानव गा। सरग ल भुइयां में लानव गा। गांधी बाबा के सपना ला पूरा करैया। अंगना मा रे बोलत हे चिरैया। होगे नवा बिहान, होगे नवा बिहान, जागव जागव रे मोर भैया। अंगना मा रे बोलत हे चिरैया, अंगना मा रे बोलत हे चिरैया। हेलो, फोन करव, छत्तीसगढ़ी गीत सुनव कार्यक्रम। हाँ भैया, राम राम, जय जोहार। राम राम गा। मैं धरदई ले चंदूलाल पटवा बोलत हँव भैया। चंदूलाल पटवा जी के ये कार्यक्रम म हृदय ले स्वागत करत हन। धन्यवाद भैया। तो धरदई के का हाल चाल हे? ठीक हे भैया, धरदई के हाल चाल तो ठीक हे। रामायण होने वाला हे भैया। अच्छा। नवधा रामायण। अच्छा, अच्छा, हाँ, हाँ, हाँ। अउ गांव म बिजली के पावर प्लांट खुल गे हे भैया। अरे वाह, अच्छा। अउ समूह वाले सब कार्यक्रम चलत हे भैया, ब्रेड फैक्ट्री, शक्कर फैक्ट्री, सब योजना चलत भैया हमार गांव म। कहे के मतलब तेजी ले विकास होवत हे आपके गांव के। हाँ भैया। अच्छा, अच्छा, तो गांव के लोगन मन तो सब खुश होही? बहुत खुश हे भैया, सब अपन अपन काम म लगत हे, समूह बना के सब काम म जुड़ गे हे भैया। अउ आप मन का करथव? मैं सुहाग भंडार चलाथंव भैया, फैंसी स्टोर। अच्छा, अच्छा, अच्छा। फेरी करथंव भैया, गांव गांव जाके। अच्छा, तो अभी मड़ई तो लगत होही गांव गांव हाँ भैया, मातर मड़ई अभी दू ठो करे हंव भैया, पास के गांव मन के। अच्छा, अभी अउ जवइया हो? हाँ, जाने वाला हन भैया अउ। अच्छा, अच्छा। पास के गांव में घुठेली मेला हे भैया। अच्छा। तो वहीं फेर दुकान लगाबो। तो बने आमदनी हो जाथे? हाँ भैया, हो जाथे। अच्छा, अच्छा। त अब बतावव कि आज के कार्यक्रम म कोन गीत सुनना चाहत हव? हमर गांव के पनिहारिन मन बड़ा मुस्कावत हे। हाँ। यही गाना सुनना रहिस भैया। त आवव सुने जाए आप मन के पसंद म कोदूराम अउ उनकर संगवारी मन के गाए ये गीत। हमर गांव के, हमर गांव के पनिहारिन मन कइसे हंस मुस्कावत हे। हमर गांव के पनिहारिन मन कइसे हंस मुस्कावत हे। हमर गांव के पनिहारिन मन। नइ जावय वो नदिया नरवा, नइ जावय वो तरिया, नइ जावय वो तरिया, नइ जावय वो नदिया नरवा, नइ जावय वो तरिया, नइ जावय वो तरिया। गली गली मा बोरिंग लगे, नइ हेरय कुआं के पनिया, नइ हेरय कुआं के पनिया। हमर गांव के, हमर गांव के पनिहारिन मन कइसे हंस मुस्कावत हे। हमर गांव के पनिहारिन मन। पानी मुसर बंद होगे, बंद होगे जांता, बंद होगे जांता। पानी मुसर बंद होगे, बंद जांता, बंद होगे जांता। कूटे पीसे बर मशीन आगे, चाउर दार आटा, चाउर दार आटा। हमर गांव के, हमर गांव के पनिहारिन मन कइसे हंसी मुस्कावत हे। हमर गांव के पनिहारिन मन। खेती हमर देवी देवता, खेत ह भगवाने, खेत ह भगवाने। खेती हमर देवी देवता, खेत ह भगवाने, खेत ह भगवाने। एकरे ले बड़ाई हमर, यही हमर जाने, यही हमर जाने। हमर गाँव के, हमर गाँव के खेतहारिन मन कइसे हँसी मुस्कावत हे। हेलो, फोन कराव, छत्तीसगढ़ी गीत सुनो कार्यक्रम। हाँ, राम राम जी। राम राम गा। मैं अग्निपारा भाटापारा चोवाराम वर्मा बोलत हूँ। चोवाराम वर्मा जी के ये कार्यक्रम में हृदय ले स्वागत करत हन। धन्यवाद। का हाल चाल हे गा? बस बढ़िया। का चलत हे आजकल? बस ये बैठे हन, दुकान हे छोटे से, बैठे हन। प्रोग्राम तो सुनत हन सब आप मन के। त कोन कोन कार्यक्रम बने लगथे आप मन ला? सब बढ़िया लगथे, एसएमएस भेजथन वो हे, आपके छत्तीसगढ़ वो वाले, आप मन के गीत, सुर सिंगार, सब अच्छे लगथे। अच्छा, अच्छा। अउ का चलत हे आपके भाटापारा में? भाटापारा में सब बढ़िया चलत हे, बढ़िया हे सब यहाँ। तो भाटापारा में तो गजब श्रोता हे गा आकाशवाणी रायपुर के। हाँ, बहुत हे ना। त आप मन मिल के का गोठ बात करथव जब एक संघरा मिलथव त? अब सुनत हन प्रोग्राम में, मतलब, तो बताथन कि एक दूसर के अच्छा चलावत बढ़िया रायपुर ही। अच्छा, अच्छा। अब बतावव कि आज के कार्यक्रम में कोन गीत सुनना चाहथव? पंचराम मिर्झा के सुना दो, मोर छत्तीसगढ़ के तिहार। त आवव सुने जाए आप मन के पसंद म पंचराम मिर्झा अउ उंखर संगवारी मन के गाए ये गीत। मोर छत्तीसगढ़ के तिहार संगी, मोला बड़ा नीक लागे रे। मोर छत्तीसगढ़ के तिहार दीदी, मोला बड़ा नीक लागे ओ। ए मोर छत्तीसगढ़ के तिहार संगी, मोला बड़ा नीक लागे रे। मोर छत्तीसगढ़ के तिहार दीदी, मोला बड़ा नीक लागे ओ। सावन मनाथन हरेली, भादो आथे तीजा पोरा। सावन मनाथन हरेली, भादो आथे तीजा पोरा। बहिनी बेटी सब मइके मा आथे, दाई ददा कर जोरा। बहिनी बेटी सब मइके मा आथे, दाई ददा कर जोरा। पितर महीना, पितर आथे वो महीना कुंवार संगी, मोला बड़ा नीक लागे रे। मोर छत्तीसगढ़ के तिहार दीदी, मोला बड़ा नीक लागे ओ। कातिक महीना मा होथे देवारी, घरो घर दिया जलाथे। कातिक महीना में होथे देवारी, घरो घर दिया जलाथे। उड़थे फटाका ढम ढमाढम, मन मा खुशी अमाथे। उड़थे फटाका ढम ढमाढम, मन मा खुशी अमाथे। अघन पुस धान लुवय किसान संगी, मोला बड़ा नीक लागे रे। मोर छत्तीसगढ़ के तिहार दीदी, मोला बड़ा नीक लागे ओ। फागुन महीना बड़ मन भावन, जगह जगह जरे होली। फागुन महीना बड़ मन भावन, जगह जगह जरे होली। रंग गुलाल खेले जुर मिलके, अउ होथे कतको ठिठोली। रंग गुलाल खेले जुर मिलके, अउ होथे कतको ठिठोली। फगुआ गाथे लइका सियान संगी, मोला बड़ा नीक लागे रे। मोर छत्तीसगढ़ के तिहार दीदी, मोला बड़ा नीक लागे ओ। हेलो, फोन कराव, छत्तीसगढ़ी गीत सुनाव कार्यक्रम। हाँ, मैं मुकेश साहू, सुतिया पाट कबीरधाम से बोलत हूँ सर। मुकेश साहू जी के ये कार्यक्रम म हृदय ले स्वागत करत हन। धन्यवाद सर। त सुतिया पाट के का हाल चाल हे गा? अउ सुतिया पाट के सब बढ़िया हे सर, बांधा वांधा मन में पानी अभी भरे हे, बढ़िया हे अभी। सुतिया पाट अच्छा तीर्थ स्थल हे हमर एरिया के। अच्छा, अच्छा, हाँ, हाँ, हाँ। हाँ, हाँ। त आप मन का काम बुता करथव? सर, खेती किसानी करथव सर, अउ गाड़ी वाड़ी घलो चला लेथव। अच्छा। हाँ। त ये बतावव कि किसान वाणी कार्यक्रम ले आप मन ला का लाभ मिलथे? जैसे सर, खेती किसानी के बारे में सब झन के हाव भाव समझे लगथे, जाने लगथे। हाँ। ऐसे सीखे ल मिलथे सर, आकाशवाणी से बहुत कुछ ला नहीं जानन तेला बताथे, त सीखे ल मिलथे। अच्छा, अच्छा। हाँ। अउ हमर कोन कार्यक्रम बने लगथे? ऐसे तो आकाशवाणी के जम्मो कार्यक्रम बने लगथे सर। हमन तो रेडियो सुबह के चालू करे करे हमला सांझे हो जाथे, जब 3 बजथे तभे बंद करथन। अच्छा। हाँ। त अब बतावव कि आज के कार्यक्रम म कोन गीत सुनना चाहत हव? दुखिया बाई मरकाम के गीत सुनना रहिस सर। कोन वाले? जंगल जंगल झाड़ी झाड़ी। त आवव सुने जाए आप मन के पसंद म दुखिया बाई के गाए ये गीत। जंगल जंगल झाड़ी झाड़ी खोजेंव संवरिया हे, जंगल जंगल झाड़ी झाड़ी खोजेंव संवरिया। दुख दुख मा बीतत हावे बाली उमरिया हे, जंगल जंगल, हाय हाय हाय, जंगल जंगल झाड़ी झाड़ी खोजेंव संवरिया हे, जंगल जंगल झाड़ी झाड़ी खोजेंव संवरिया। लिख लिख तोला भेजेंव मैं हर पाती, लिख लिख तोला भेजेंव मैं हर पाती। सुरता रोवई रोवई पहाथे या राती, सुरता रोवई रोवई पहाथे या राती। मया के आंसू म भींग गे रे चुनरिया हे, जंगल जंगल, हाय हाय हाय, जंगल जंगल झाड़ी झाड़ी खोजेंव संवरिया हे, जंगल जंगल झाड़ी झाड़ी खोजेंव संवरिया। दुख दुख मा बीतत हावे बाली उमरिया हे, जंगल जंगल, हाय हाय हाय, जंगल जंगल झाड़ी झाड़ी खोजेंव संवरिया हे, जंगल जंगल झाड़ी झाड़ी खोजेंव संवरिया। बादर गरज गे या पानी बरस गे, बादर गरज गे या पानी बरस गे, रद्दा जोहत जोहत आँखी तरस गे, रद्दा जोहत जोहत आँखी तरस गे, तोर दर्शन खातिर तरसे रे नजरिया हे, जंगल जंगल, हाय हाय हाय, जंगल जंगल झाड़ी झाड़ी खोजेंव संवरिया हे, जंगल जंगल झाड़ी झाड़ी खोजेंव संवरिया। दुख दुख मा बीतत हावे बाली उमरिया हे, जंगल जंगल, हाय हाय हाय, जंगल जंगल झाड़ी झाड़ी खोजेंव संवरिया हे, जंगल जंगल झाड़ी झाड़ी खोजेंव संवरिया। रिमझिम पानी आवे पवन संग मा, रिमझिम पानी आवे पवन संग मा, महूँ ह रहितेंव तोर डेरी अंग मा, महूँ ह रहितेंव तोर डेरी अंग मा, कइसे बिसर गे तैं हमरो रे लहरिया हे, जंगल जंगल, हाय हाय हाय, जंगल जंगल झाड़ी झाड़ी खोजेंव संवरिया हे, जंगल जंगल झाड़ी झाड़ी खोजेंव संवरिया। दुख दुख मा बीतत हावे बाली उमरिया हे, जंगल जंगल, हाय हाय हाय, जंगल जंगल झाड़ी झाड़ी खोजेंव संवरिया हे, जंगल जंगल झाड़ी झाड़ी खोजेंव संवरिया। हेलो, फोन करव छत्तीसगढ़ी गीत सुनव कार्यक्रम। जय राम भैया। जय राम गा। भिलाई से बोलत हँव भैया, कोसा नगर से निर्मल शर्मा। निर्मल शर्मा जी के ये कार्यक्रम म हृदय ले स्वागत करत हन। हाँ, रिटायर आदमी हो गए हैं। अच्छा, अच्छा, कहाँ काम करत रहेव? मैं नगर निगम भिलाई में है, जब पहली साडा रहिस तब से काम करत हूँ, पहली आदमियों में है। अच्छा, अच्छा। तो कतेक उमिर हो गए है आप मन के? मोर उमर? ये 26 फरवरी 70 हो जी भैया। अच्छा, आप मन हमर कार्यक्रम कब ले सुनत हव? मैं तो सन 70-75 में जब किशन गांगेड़े जी रहिस हे, हाँ। सुर सिंगार चलावे दोपहर के, वो जमाना सुनत हूँ भैया। तो वो जमाना में तो 12 बज के 30 मिनट में आत रहिस हे कार्यक्रम। हाँ, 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 मंझनिया के। मंझनिया के, हाँ, हाँ। हाँ, हाँ, हाँ। त का का सुरता है वो टाइम के, बतावव। आप मानहू नहीं, हाँ। सबले बड़े अट्रैक्शन रहा भैया, सुर सिंगार है। अच्छा। आज भी इंतजार करे भाई, जैसे गीत माला के जमाना में इंतजार करते रेडियो में, हाँ, हाँ, हाँ। तैसे सुर सिंगार के इंतजार हुए। अच्छा, अच्छा। सब जगह जिहाँ जाबे, तिहाँ वो सुर सिंगार ला सुनबे करे। हाँ। अतेक अच्छा, वो बहुत हिट रहिस गाना मन सब। हाँ, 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 हाँ। तो वो बड़ा अट्रैक्शन रहा, अब का ही, अब का ही, इसी की। अच्छा, हाँ, हाँ, हाँ। त अब बताओ कि आज जेन कार्यक्रम चलत हे, वो आप मन सुनत हो नहीं? अरे, मैं का बताऊँ, ये बहुत बहुत धन्यवाद है मोबाइल ला। हाँ। तो जब रायपुर स्टेशन लगा देथे, हाँ। ये एकरे मार्फत में हम सुनत हन रायपुर ला। हाँ, हाँ। और बहुत बढ़िया लगत हे, एकदम अच्छा लगत हे। तो आजकल जेन कार्यक्रम प्रसारित होवत हे, ओमा कौन कौन कार्यक्रम आप मन ला बने लगथे? मोला सबले पहले आप लोग, आपके चिंतन जन होथे ना सुबह सुबह, हाँ। और मैं एकदम फुल साउंड में सुनात हूँ पूरा घर के लइका मन ला, सोए उठे सब लोग उठा देथों 6:30 बजे। हाँ, उसमें चिंतन, हाँ, बहुत बढ़िया, इतना अच्छा सिलेक्शन होथे हुए, हाँ, हाँ, हाँ। बहुत अच्छा बात बोलथे रोज का, हाँ। आजो बोले हैं। हाँ। तो घर के लोगन मन का बोलथे, आप मन चिंतन सुने बर उठाथव ओमन ला त? का बोली, लेकिन सुनत सुनत आदत पड़ गई, ओमन सुनथे। हाँ, वो मन ला बने लागे लगिस। हाँ। हाँ, बने लगत हे ओमन ला। हाँ। अच्छा बात है ना? हाँ, हाँ, हाँ। रायपुर आकाशवाणी घर से जुड़े बात है, छत्तीसगढ़ के हर आदमी सुनना चाहिए, कंपलसरी रहना चाहिए, ऐसे सोचता हूँ मैं। हाँ, सिरतोन गोठियात हो आप मन। त अब बतावव कि आज के कार्यक्रम में कौन गीत सुनना चाहत हो? मैं ये मोर हिसाब से छत्तीसगढ़ में सबसे पहला आदमी शेख हुसैन के जोन गाना सबसे हिट होए रहिस हे। हाँ। चना के दार राजा, चना के दार गोंदरी, तू है बड़ बुधिया, होटल में भजिया छड़कत हे, गाना सबले हिट रहिस हे जमाना में। वाह, वाह भाई, तो आओ सुने जाए आप मन के पसंद में शेख हुसैन के गाए ये गीत। ए बटकी में बासी अउ चुटकी में नून, मैं गावत हौं ददरिया, तैं कान दे के सुन वो चना के दार। ए बागे बगीचा दिखेल हरियर, बागे बगीचा दिखेल हरियर, मोटर वाला नइ दिखे, बदे हो नरियर, हाय चना के दार, हाय चना के दार राजा, चना के दार रानी, चना के दार गुंदरी कड़कथे वो। टूरा हे परबुधिया, होटल में भजिया धड़कथे वो। तरी पतोई ऊपर कुरता है, तरी पतोई ऊपर कुरता है, ऊपर कुरता, तरी पतोई ऊपर कुरता है, ऊपर कुरता, रहि रहि के सताथे तोरेच सुरता होय चना के दार, हाय चना के दार राजा, चना के दार रानी, चना के दार गुंदरी कड़कथे ओ। टूरा हे परबुधिया, होटल में भजिया धड़कथे ओ। नावा सड़किया रेंगेला मैना है, नवा सड़किया रेंगेला मैना है, रेंगेला मैना, नवा सड़किया रेंगेला मैना है, रेंगेला मैना, दुई दिन के अवैया, लगाए महीना होय चना के दार। हाय चना के दार राजा, चना के दार रानी, चना के दार गुंदरी कड़कथे ओ। टूरा हे परबुधिया, होटल में भजिया धड़कथे ओ। हेलो, फोन कराव छत्तीसगढ़ी गीत सुनव कार्यक्रम। हेलो, एक खुड़िया बांध राजक ले सूरज यादव बोलत हंव। सूरज यादव जी के ये कार्यक्रम म हृदय ले स्वागत करत हन। धन्यवाद भैया। का हाल चाल हे? सब बढ़िया हे भैया, तुंहर आशीर्वाद से। का करथव आप मन? ए, किसानी के काम। अच्छा, अच्छा, तो किसानवाणी कार्यक्रम सुनथव? हव। अउ अपन गांव के बारे में जानकारी देवव हमर श्रोता संगी मन ला। जंगली इलाका हवय, लोरमी क्षेत्र परथे, पहाड़ी हे। अच्छा, अच्छा, हाँ, हाँ, हाँ। अउ खुड़िया बांधा हे 10 किलोमीटर दूरिहा म। एको घात आगे होहव घला आप मन? नहीं, अभी तो नहीं आए हन। अउ मौसम कैसे रहिथे वहाँ के? मौसम बढ़िया रहिथे, तो थोड़ा थोड़ा बादर रहिस, आज धूप खिले हे। अच्छा, अच्छा, तो हमर कोन कार्यक्रम बने लगथे आप मन ला? फोन इन फरमाइश, चित्रपट संगीत अउ सबो कार्यक्रम बने लगथे, 2008 के सुनत हंव मैं। अच्छा, अच्छा, त ये बतावव कि आज के कार्यक्रम म कोन गीत सुनना चाहत हव? देशभक्ति गीत सुनवा दे। त आवव सुने जाए आप मन के पसंद म राम नारायण ध्रुव, उंखर संगवारी मन के गाए ये गीत। मोर भारत माँ के माटी, जेखर हावय बज्जर छाती, जेला कथे रे भैया, जेला कथे ओ दीदी, छत्तीसगढ़ महतारी जी। जेला कथे ओ भैया, जेला कथे ओ दीदी, छत्तीसगढ़ महतारी जी। मोर भारत माँ के माटी, इहाँ देव धामी के डेरा, ठाकुर देव के बसेरा, मनावय गौरी गौरा, सबो घर तुलसी चौरा। इहाँ देव धामी के डेरा, ठाकुर देव के बसेरा, मनावय गौरी गौरा, सबो घर तुलसी चौरा। इहाँ 33 कोटि, इहाँ 33 कोटि देवता हावय थाथी, जेला कथे रे भैया, जेला कथे ओ दीदी, छत्तीसगढ़ महतारी जी। मोर भारत माँ के माटी। बोवय कोदो कुटकी, खावय मउहा घुघरी, पहिरय फरिया लुगरी, खेले घर घुंदिया फुगड़ी। बोवय कोदो कुटकी, खावय मउहा घुघरी, पहिरय फरिया लुगरी, खेले घर घुंदिया फुगड़ी। जेमा खेलत हावय, जेमा खेलत हावय लइका डुडुआ बांटी, जेला कथे रे भैया, जेला कथे ओ दीदी, छत्तीसगढ़ महतारी जी। हेलो, फोन कराव छत्तीसगढ़ी गीत सुनाव कार्यक्रम। हाँ, संजय भैया, राम राम गा। राम राम, कहाँ ले कोन बोलत हव? हाँ भैया, मैं अगेश्वर कुमार डहरिया बोलत हूँ, बोरसी से, जिला धमतरी से गा। अगेश्वर कुमार डहरिया जी के ये कार्यक्रम म हृदय ले स्वागत करत हन। धन्यवाद भैया। त का करथव आप मन? ये दे भैया, मोर तो ईटा बनई काम चलथे आजकल, ईटा बनाथों गा। वो का हे, अब बरसात दिन में खेती बाड़ी चलथे। हाँ। हाँ, त ये दे अभी एसो आमदी पलारी डहन आ हूँ भैया, ऊपर साल तो दे चारामा कोती गे रहेंव। हाँ, हाँ। हाँ, त अब ये दे आमदी में चलत भैया काम धाम ह। तो बने आमदनी हो जाथे? हाँ, हो जाथे भैया। वो का हे, आकाशवाणी रायपुर ल त मैं छोड़बे नहीं करंव, सुनते रथों गा रेडियो के, बहुत दीवाना तो मैं ह। अच्छा, काम करत करत सुनते रहिथव? हाँ भैया, वो सुबह 6 बजे से रेडियो मोर चालू हो जाथे, ते रात के 10 बजे तक चलाते रहिथंव गा। अच्छा, तो गजब दीवाना हो आप मन। अच्छा लागथे भैया, मैं तो उहीच में ज्यादा मोर अब का हे गा, अतना सुख सुविधा हो गए हे, मोबाइल पानी हर चीज में गाना के सुविधा, तभो ले का हे, रेडियो का आनंद अलगे रथे भैया। हाँ, ये सिरतोन गोठियाए हो आप मन भैया। त आपके संगे संग अउ कोनो कोनो सुनत होही? हाँ, वो जो संग में तीर तार में मोर संगवारी मन सब बनात रथे ईटा, ते मन ह सुनथे भैया, वहू मन कथे बने लागथे जी, हमू मन लेबो एकाध ठी कहिके। हाँ, तो अब तो मोबाइल में घलो सुन सकत हव। हाँ, मोबाइल में घलो चलथे भैया, लेकिन का हे, रेडियो में जो आनंद आथे भैया, रेडियो चलत रथे ना, तो ओला दूरिहा से आदमी जान डरथे कि हाँ, ये रेडियो बजत हे, अइसे कहिके। अब मोबाइल में अब एके झन सुनबे, अइसे रथे। हाँ, ये तो आप मन ठउका गोठियाव भैया। त अब बतावव कि आज के कार्यक्रम म कोन गीत ला आप मन सुनना चाहत हव? आज के कार्यक्रम में भैया चतुर राम साहू के गाए गीत हवे गा, बेटा सरवन गा, तुमा के पानी ल पिया देते वाले, ही वाला गीत ला सुना देते भैया। त आवव सुने जाए आप मन के पसंद म चतुर राम साहू अउ उंखर संगवारी मन के गाए ये गीत। तुमा के पानी पिया देते गा, तुमा के पानी पिया देते। तुमा के पानी पिया देते गा, तुमा के पानी पिया देते। ए तुमा के पानी पिया देते गा, तुमा के पानी पिया देते। तुमा के पानी पिया देते गा, तुमा के पानी पिया देते। बेटा सरवन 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 गा, तुमा के पानी पिया देते। अंधी अंधा के एक झन बेटा सरवन हावय ना। ये अंधी अंधा के एक झन बेटा सरवन हावय ना। ये माता पिता ला तीरथ बर घुमाई चारों धाम। माता पिता ला तीरथ बर घुमाई चारों धाम। ये माता पिता ला तीरथ बर घुमाई चारों धाम। बेटा सरवन गा, तुमा के पानी पिया देते। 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 दाई ददा ह कहन लागे, सुन बेटा मोर बात। दाई ददा ह कहन लागे, सुन बेटा मोर बात। सनन सनन पुरवाही चलत हे, लागत भूख प्यास। सनन सनन पुरवाही चलत हे, लागत भूख प्यास। ये सनन सनन पुरवाही चलत हे, लागत भूख प्यास। बेटा सरवन गा, तुमा के पानी पिया देते। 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 तुमा म पानी ला भरन लागे, मारिस दसरथ बाण। तुमा में पानी ला भरन लागे, मारिस दसरथ बाण। राम राम कहि कहि के सरवन त्यागिस अपन परान। राम राम कहि कहि के सरवन त्यागिस अपन परान। ये राम राम कहि कहि के सरवन त्यागिस अपन परान। बेटा सरवन गा, तुमा के पानी पिया देते। बेटा सरवन गा, कुआं के पानी पिया देते। बेटा सरवन गा, कुआं के पानी पिया देते। बेटा सरवन गा, कुआं के पानी पिया देते। हेलो, फोन कराओ छत्तीसगढ़ी गीत सुनो कार्यक्रम। हाँ जी, मैं टीकाराम साहू बोलत हूँ, कमरोद कुर्दी ले। टीकाराम साहू जी के ये कार्यक्रम म हृदय ले स्वागत करत हन। हाँ, धन्यवाद भैया जी। टीकाराम जी, का हाल चाल हे? अउ सब बढ़िया हे भैया। का हे कि मैं हा टेलर हूँ। जी, तो टेलर काम चलत मोर। तो आपके गांव कोन तीरन हे, कैसे हे आपके गांव? मोर गांव हा ये बालोद से लगभग 15 किलोमीटर पहली हे। हाँ, हाँ। और वहाँ एक आप ला बताना चाहूँ, कमरोद में हाँ। 8 फीट के बजरंग बली के मूर्ति हे, भुईं फोड़ हे। अच्छा, अच्छा, हाँ, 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 हाँ। जी, और ओकर साथ साथ शनि मंदिर भी हे और 17 फीट के काली माई के भी मंदिर बने हे। अच्छा, अच्छा। और शिवलिंग विशाल हे। हाँ, हाँ, हाँ। तो आपके गांव में दुरिहा दुरिहा ले लोगन आथे? हाँ, आथे। और का हे कि महाशिवरात्रि मेला में 2 दिन के लगथे मेला। अच्छा, अच्छा, हाँ, हाँ। तो आप मन ला हमर कोन कोन कार्यक्रम बने लगथे? वैसे तो आपके सबो कार्यक्रम मोला बहुत अच्छा लगथे। लेकिन सुबह जो आथे ना 7 बजे, हाँ। नमस्कार रायपुर। जी हाँ, नमस्कार रायपुर, वो सबले बढ़िया लगथे मोला। अच्छा, काबर गा? काबर कि ओमे बहुत सारी जानकारी मिलथे। हाँ। और गीत भी सुने ल मिलथे ओमे। बाकी और युवानी जो आथे ना छत्तीसगढ़ी में, हाँ। वो बहुत अच्छा लगथे। अच्छा, तो युवानी में का बने लगथे? से युवानी में सबो अच्छा लगथे जी, बढ़िया। काबर ओमे सबो विधा के प्रसारण करथो आप मन, हाँ। हाँ, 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 हाँ। जी, सबो क्षेत्र के। हाँ। है नी, ज्ञान से संबंधित हे। हाँ। है नी, मनोरंजन हे। और बहुत सारे वो आथे, वो बहुत अच्छा लगथे मोला। तो बने लागिस आपसे गोठ बात होइस। अब बतावव कि आज के कार्यक्रम में कोन गीत सुनना चाहत हव? सीताराम साहू के स्वर में हे। हाँ। मोर भारत भुइयां दूधे के थारी, ये वाला। त आवव सुने जाए आप मन के पसंद म सीताराम साहू अउ उनकर संगवारी मन के गाए ये गीत। मोर भारत भुइयां दूध के थारी ए। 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 ए मर जिए के एके ठन संगवारी ए। मोर भारत भुइयां दूध के थारी ए। मोर भारत भुइयां दूध के थारी ए। आँखी फोरव मत रे एखर अचरा बर। महानदी के सोनहा सुघर ककरा बर। आँखी फोरव मत रे एखर अचरा बर। महानदी के सोनहा सुघर ककरा बर। पहिरे हरियर लुगरा बइठे ते महतारी ए। मोर भारत भुइयां दूध के थारी ए। मोर भारत भुइयां दूध के थारी ए। अमृत कस मोर गढ़ म गंगा धार हे। पान पतौआ पखरा जेकर सिंगार हे। मोर भारत भुइयां दूध के थारी, मोर भारत भुइयां दूध के थारी। ए जिए मरे के एके ठन संगवारी ए। मोर भारत भुइयां दूध के थारी, मोर भारत भुइयां दूध के थारी, मोर भारत भुइयां दूध के थारी। हेलो, फोन कराओ छत्तीसगढ़ी गीत सुनो कार्यक्रम। नमस्कार भैया। नमस्कार ग, नाव गाँव ला बतावा। मैं मदनपुर कवर्धा ले योगेश साहू बोलत हूँ भैया। योगेश साहू जी के ये कार्यक्रम म हृदय ले स्वागत करत हन। धन्यवाद भैया। त योगेश जी, लगथे आप ले पहली घांव गोठ बात होवत हे। हाँ भैया, मोर पहली बार होत हे भेंट। त कब ले सुनत हव आकाशवाणी रायपुर? मोला तो अभी 5 साल होए भैया सुनत। अच्छा, तो कैसे लगत हे, का अनुभव हे आप मन के? मोला तो बड़ सुघर लगथे गा सबे कार्यक्रम। त कौन कार्यक्रम ज्यादा अच्छा लगथे? मोला छत्तीसगढ़ी कार्यक्रम ह बढ़िया लगथे। आप मन के गीत हे, माटी के गीत हे, सुर सिंगार हे, यही कार्यक्रम मोला बने लगथे भैया, छत्तीसगढ़ी हे। तो आपके गांव के बारे में बतावव, कैसे हे आपके गांव मदनपुर? अब मोर गांव भैया मदनपुर ह कवर्धा ले 15 किलोमीटर के दूरिहा म बसे हवय। हाँ, कौन रोड में? ये बिलासपुर ले जोराताल वाले रोड में बसे हे। अच्छा, अच्छा। रवेली पास पड़थे। हाँ। और नजदीक म पर्यटन स्थल म भोरमदेव हे भैया। अच्छा, अच्छा, हाँ, हाँ। जेला छत्तीसगढ़ के खजुराहो कहे जाथे। हाँ। और 13 बर ओखर मेला भराए जाथे। अच्छा। और दूर दूर के आदमी आथे भैया, देश विदेश के तको आथे घूमे बर। अच्छा। और वहाँ जात बड़ अच्छा लगथे भैया। और सावन म पूरा एक महीना के मेले असन भराथे गा। अच्छा, हाँ, हाँ, हाँ। शिव मंदिर के नाम से वहाँ प्रख्यात हे। हाँ, और हाँ। बढ़िया तालाब हे, दुर्गा मंदिर हे, हाँ। गार्डन वगैरह हे और बढ़िया मैकल पहाड़ के पर्वत म बसे हुए हे। हरा भरा दिखथे, वो समय के आनंदे बड़ा अचंभित कर देथे। अच्छा, अच्छा, हाँ, हाँ। और वैसे हे भैया, एखर सेती छत्तीसगढ़ के खजुराहो के नाम से भी जाने जाथे भोरमदेव ला। हाँ, तो ये बतावव योगेश भाई कि 26 जनवरी अवैया हे, तो का का होथे आपके गांव में 26 जनवरी के दिन? अब 26 जनवरी के दिन भैया, हमारे यहाँ छोटे छोटे बच्चा मन प्राथमिक शाला के, उमन प्रभात फेरी निकाले जाथे, पूरा गांव में घूमे जाथे। हाँ। और स्कूल में आके ध्वजारोहण होथे, कार्यक्रम हाँ, हाँ। होथे, मिष्ठान बंटथे, देशभक्ति गीत चलथे, कार्यक्रम होथे नान नान लइका मन के। अच्छा, एक अच्छा। किसम ले हमन गणतंत्र दिवस 26 जनवरी ल मनाथन भैया। हाँ, बने आप संग गोठ बात होइस। पहली घांव आप मन के फोन लागिस हे, तो कौन गीत सोच के रखे हव सुने बर? अब मोला छत्तीसगढ़ी कोई भी देशभक्ति गीत सुना दो भैया। वाह, तो आओ सुने जाए आप मन के पसंद म झालाराम साहू अउ उंखर संगवारी मन के गाए ये गीत। मोर भारत के पुरवा हे, मोर भारत के पुरवा हे, ओहा सनन सनन बोहाही गा। मोर भारत के पुरवा हे, ओहा सनन सनन बोहाही गा। मोर भारत के पुरवा हे। मोर भारत के पुरवा हे, मोर भारत के पुरवा हे, ओहा सनन सनन बोहाही गा। मोर भारत के पुरवा हे, ओहा सनन सनन बोहाही गा। मोर भारत के पुरवा हे। हर के हर कावय नहीं गा, हर के हर कावय नहीं गा, बांधे का बंधाही। मोर भारत के पुरवा हे, मोर भारत के पुरवा हे, ओहा सनन सनन बोहाही गा। मोर भारत के पुरवा हे, ओहा सनन सनन बोहाही गा। मोर भारत के पुरवा हे। ये पावन ले रुख राई अउ नार बिया लहराथे। नार बिया लहराथे, नार बिया लहराथे। पावन ले रुख राई अउ नार बियार लहराथे। नार बियार लहराथे, नार बियार लहराथे। धान के बाली गेहूं के गरा मुड़ी ला डोलाथे। मुड़ी ला डोलाथे, मुड़ी ला डोलाथे। धान के बाली गेहूं के गरा मुड़ी ला डोलाथे। मुड़ी ला डोलाथे, मुड़ी ला डोलाथे। भारत माँ के झंडा तिरंगा, भारत माँ के झंडा तिरंगा लहर लहर लहराही। मोर भारत के पुरवाही, मोर भारत के पुरवाही, ओह सनन सनन बोहाही गा मोर भारत के पुरवाही, ओह सनन सनन बोहाही गा मोर भारत के पुरवाही। ये पावन ले बिहचो भी धरथे फोंकियाथे। धरथे फोंकियाथे, धरथे फोंकियाथे। ये पावन ले बिजहाचो भी धरथे फोंकियाथे। धरथे फोंकियाथे, धरथे फोंकियाथे। हाड़ा हाड़ा मा जीव समाथे, दूबी रुंग रुंगाथे। दूबी रुंग रुंगाथे, दूबी रुंग रुंगाथे। हाड़ा हाड़ा मा जीव समाथे, दूबी रुंग रुंगाथे। दूबी रुंग रुंगाथे, दूबी रुंग रुंगाथे। मरहा खुरहा सरवा ररवा, मरहा खुरहा सरवा ररवा, जन जन के ताप मिटाही। मोर भारत के पुरवाही, मोर भारत के पुरवाही, ओह सनन सनन बोहाही गा मोर भारत के पुरवाही, ओह सनन सनन बोहाही गा मोर भारत के पुरवाही। इही गीत संग सिरावत हे आज के फोन करव छत्तीसगढ़ी गीत सुनव कार्यक्रम। आज के कार्यक्रम म गीत ल जोरे रहिन बीरभान साहू। अवइया पारी फेर भेंट होही। अउ अब अपन संगवारी संजय पांडे ल बिदा देवव। राम राम।